सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा के कार्रवाई अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गेल। 1 फरवरी के 2026-27 लेल आम बजट पेश कैल जा सके हे। बिहार में सरकारी जमीन के निजी हस्तांतरण पर लगा देवल गेल रोक। भारतीय तट रक्षक बल में गश्ती पोत अमूल्य के शामिल कैल गेल। दूगो नौकरी के बीचे 60 दिन के अंतर होला पर सर्विस ब्रेक न मानल जाए। जम्मू कश्मीर के गुलबर्ग में सबला ऊंचगर घूमे वाला रेस्तरा बनावल गेल है। बिहार में फिर से शुरू कैल गेल 1 वर्षीय बीएड। आरजेडी के पूर्व राज्यसभा सांसद राजनीति प्रसाद के हो गेल देहांत। तेलंगाना में 41 गो माओवादी कैलन आत्मसमर्पण। लैंड फॉर जॉब मामला में स्थानांतरित न कैल जाए कोर्ट। सट्टेबाजी में युवराज सिंह, रॉबिन उथप्पा, नेहा शर्मा, मिमी चक्रवर्ती समेत 7 गो के करोड़ों के संपत्ति जब्त कैलक है ईडी। बांग्लादेश में हिंसा फिर से भड़क गई, जगह जगह होयल आगजनी। एगो हिंदू युवक के पहले तो पीट पीट के हत्या कर देवल गेल, फिर एगो पेड़ में बांध के आग लगा देवल गेल। भीख मांगे वाला हजारों पाकिस्तानी के अरब अपन देश से निकाल देलक। मिस्र में 4500 पुरान एगो मंदिर के अवशेष भेटाइल है। यूक्रेन के 106 अरब डॉलर के ऋण दे सका है यूरोपीय संघ। घना कोहरा में भी भिक्षुक सभे बोध गया से डोंगेश्वरी के यात्रा कैलन। पंचानपुर में सैयद अबरार शाह वर्सी के 16वां उर्स मनावल गेल। गया एयरपोर्ट पर फर्जी पासपोर्ट के साथे एगो युवक के पकड़ल गेल। दुन एक्सप्रेस से 102 गो जिंदा कछुआ पुलिस कैलक बरामद। बथानी के मध्य विद्यालय कारू भीखा में 5 गो लइकन जे आग ताप रहलन हल कुइया में गिर गेलन। उ सभे के निकाल के इलाज करावल गेल। उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा विष्णु पद में कैलन पूजा अर्चना। आओ अब कुछ खेल के समाचार। 5वां और अंतिम T20 match Bharat जीत के सीरीज पर 3-1 से कब्जा जमा लेलक। उन्हें एडिलेड में तीसरका टेस्ट में हेड के शतक से ऑस्ट्रेलिया हो गए मजबूत। अंडर 19 एशिया कप में भारत फाइनल में जगह बना लेलक। न्यूजीलैंड के डेवोन कॉनवे जड़लन दोहरा शतक। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।